सावन के। ठीक लगत हे ये वाला। हाँ, संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गेन मॉल। ए दे इखर साथ बड़बड़ात हे संगवारी हो, मोर असन फॉलोअर नहीं रखे हस, अइसे कि कहत हे। कतेक फॉलोअर हे, चल तो बतात हे। त मोर काम लग गे हवय एक जगह। हेलो संगवारी हो, सब्बो कोई ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, मोर नवा व्लॉग में आप सब्बो के स्वागत हे। त संगवारी हो, मैं हे दे बिहनहा उठ के अपन खाना वाना बनात रहेंव। त संगवारी हो, देखा, रात कन के पानी गिरत हवय, तेन ह अभी ले छोड़े नहीं हे। देख, कतना पानी गिरत हवय, इतना ये राते कन के गिरत हवय, अभी तक के छोड़े नहीं हे। सिटी सिटी गिर जावत हे, एक कनी में बंद हो जावत हे। देख सकत हव, परेशान कर दे हे आज, काम बुता में जाल देही धुन नहीं। अउ आकाश बेचारा तो फेर भींग भींग के काम करही आज, है ना का? तो संगवारी हो, पानी साफ के काम करे पड़ जाए। ऐसे ऐसे काम करे पड़ जाए। देखा तो बेचारा, हमू खाना बनात रहे, तो मैं का सब्जी बनात हूँ, तुमन ला दिखात हूँ। ये तो मैं भाजी बनात हूँ। तो का भाजी कथे का? तो का भाजी कथे? करमता भाजी का, करमता भाजी बनात हूँ मैं फिलहाल तो। त खाना वाना बनाबो, फिर काम में जाबो का। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता नहीं रहे ना कि मैं काम लग वग गे ऐसा करके। त मोर काम लग गे हवय एक जगह, त मैं जाता हूँ वही मा। त चला आज व्लॉग बनाथन, देखा आज का का होवत हे। चला ठीक हे, व्लॉग में बने रहिएगा, वो वीडियो लाइक वाइक कर दे रहिए और मौसम और चैनल ला घलो सब्सक्राइब कर दे रहिए। और पानी हर बहुत ला चोरत हे, हमर पीठ पीठ ला भिंगोत हे, दादा अंदर आत हे, दरवाजा लगा दा मैं। हाँ, अब हमन खाना वाना बनाबो। सावन के बरसा गरज बरसे, तोर सुरता मा। देखा संगवारी हो, हमर कपड़ा मन मस्त सुखात हवय, पानी गिरत हवय, कि और कपड़ा सब के सुखात हवय। ए सब समस्या होथे शहर म गा, निपटे ल पड़थे गा हमन ला, समझे? तो क्या नाचूं मैं? ए, कम नो हन हमन, फाइटर हन, फ्रीडम फाइटर। अच्छा। हाँ, देख, अपन इसने सुखो देथन है घाम म, पानी मन भले आके रचोर देथे। का करबे ददा रे पानी। ऐसे सारी रातें गुजरती नहीं, दिल को रख लो और दे दो दो पल की खुशी, मेरी आंखें भी राहें ये तकती नहीं। होवत हे? काहे नहीं होवत हे? तोर गाड़ी चालू कर जल्दी। चल तो हर मैं निकला तो फिर, हाँ ना। संगवारी हो, मैं फिर ए दे रूम आ गए हूँ। काहे आए हूँ? संडे रहिस हे, हमार जो जाना रहिस हे जो काम में, तो हाँ बंद रहिस हवय, क्लोज रहिस हवय। तो बोलिस हे आज छुट्टी हे ऐसे करके, तो मैं का करव, आ गए हूँ का फिर रूम में। अब का करव, कुछ समझ नहीं आथे। घूमो घामो टेंशन ले, बहुत सारा सरप्राइज हवय, तुमन ला बताहूँ, ठीक है। तो संगवारी हो, इसने मैं तो दिखात गए हूँ कुछ का, मैं रो गया। और अभी 10-12 हज़ार रुपये और प्लस हो गए, कम से कम 10 हज़ार। तो हेलो संगवारी हो, हमन अभी बुलेट के शोरूम आए हन, बुलेट देखे ला। तो आप मन देख सकत ह, यहाँ दे पूरा बुलेट हवय, तो हमन अभी पसंद करत हन। ठीक लगत हे ये वाला। हाँ, हाँ। एवेंजर हे। डरे लेबे ना। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। त संगवारी हो, हमन निकल गे एजेंसी ले। लिही नहीं लिही बाद में पता चलही, बंदा ह बाद में बताही। लिही त वो ठीक, नहीं लिही, लेकिन लिही बाद में। बेचारा ह इतना तो प्लान बनाए हवय, बाद में लिही, आबो लिही तेन दिन, ठीक है। तो अभी तो निकलत हन एजेंसी से। प्यार किया, लव किया, तुमसे किया है, तुमसे। त त संगवारी हो, पानी हर गिरना छोड़बे नहीं करत हे, तो टिपिर टिपिर थोड़ा बहुत पानी रिझिम रिझिम गिरबे करत हे गा। चुप कर बे कुत्ते। हेलो संगवारी हो, त संगवारी हो, अभी हमन थोड़ा घूमे ला जाबो मॉल। त कोन कोन जाबो, कोन कोन जाबो, आप मन ला दिखात हन कोन कोन जाबो, हैं। त ये देखा, ये कोन हे, ये दे। त ये हरे मोर सिस्टर, ये हरे, ठीक हे। त हमन जाबो साथ में, कोन संगी ल बुलात हे, संगी बुलात ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हे कोन, त जाबो साथ में, ठीक हे। अउ फिर घूमबो घामबो गा, हैं। अउ चला, पानी वानी अभी गिरत हवय, त वही थोड़ा अगोरत हन। ये दे, पानी ह छोड़बे नहीं करत हे, थोड़ा थोड़ा बढ़ी जावत हे। त बस एकरे थोड़ा वेट करत हन, फिर थोड़ा बहुत छोड़ही त फिर जाबो। छुट्टी हे त का कर सकत हन, काम म त गए नहीं हन। त घूमबो घामबो, थोड़ा ऐश करबो गा। ठीक हे संगवारी हो, मजा करथन, आप मन बने रहा ब्लॉग में। दिल के दर्द ला नहीं जाने तैं मोर मयारू मिठ लबरा। मया के मरम ला नहीं जाने तम तो। संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गेन मॉल। ये दे इखर साथ आके देवा का सबको कोई। त ये तो संगवारी हो, पानी हे तो छोड़बे नहीं करत हे, तब हमन पानी गिरत गिरत में आ गए हन। अब एसी के हवा लेबो थोड़ा बहुत, चला घुमात हन तहू मन ला। का हो गए? एक एक से। प्यार किया, लव किया, तुमसे किया है, तुमसे किया। ये देखा संगवारी हो, कतना मस्त मछली मन के डिजाइन बनाए गए हे, इतना बहुत शानदार दिखत हे। लाइफ सिर्फ चीज़ों के पीछे भागने के लिए नहीं होती, जीने के लिए भी होती है। तो क्यों ना थोड़ा रुक के इस पल को दिल खोल के जी लें। बस संगवारी हो, अभी हमन लिफ्ट चढ़ने वाला है। ये दे, डरा थोड़े। चल। चला, चला, चला। ये लेने का। लिफ्ट चढ़ गेन का। हाँ, देखे असन तो लगत हे। ये सेकंड लिफ्ट में चढ़त हन हमन, सेकंड बारी। ये तो दिखू मन ले लेथन। तो यहाँ बहुत भकभकात हवय संगवारी हो। का परी मन लगन बैठबे? ये दादा, जल परी। चल ले, फोटो खींच। ना, ना, भूतिया घर थोड़े जहाँ। हाँ? रिनी, चल ना, चल ना, चल ना, चल ना। चल ना, चल ना, तोर ख्वाहिश पूरा कर देता हूँ। ये हरे तीसरा लिफ्ट चढ़त हन, देखा। आने का? चढ़ गए। संगवारी हो, हमर भड़भड़ाए के बाद हमन ये दे रील वील बनात रहेन, त ये दे, ई मन रील वील बनात रहिस, बहुत, बहुत मेहनत करिस, बहुत। चला, अउ घुमाथन तुमन ला, चला। एक नंबर, ठीक है, चल। त आप मन ला एक नंबर सीन देखात हन, हाँ, जितना सब कुछ रील वील बना बना रखे गए हे। त चल, देखात हन तुमन ला, उतना रील वील बनात रहेन हमन। खड़ा हो ना, इतना तो। त संगवारी हो, अभी हमन गेम एरिया वाला में खेलत हन, पूरा गेम जोन हे यहाँ, चारों मुड़ा गेम खेले वाला हे। त घूमत हन, देव पंच मारबे। बहुत सारा रखे गए हे। बेचारी हमें चाट नहीं चाहिए, गुपचुप नहीं चाहिए। दे, खा के टेस्ट करके बता कैसे लगा। ठीक है ना? महूँ खात हूँ। क्या मोहब्बत है, क्या नजारा है। हेलो संगवारी हो, त हमन ए दे दिखरा इहाँ पहुँचे हन। कहाँ पहुँचे हन रे, बता तो। ए दे दिखरा इहाँ पहुँचे हन। अब बहुत बड़बड़ात हे संगवारी हो, मोर असन फॉलोअर नहीं रखे हे, जैसे कि कहत हे। कतेक फॉलोअर हे, चल तो बतात हन। होगा कितना भी, आपको क्या करना? बता ना, बता ना, बता ना, बता ना, चल कितना फॉलोअर है? हाँ, बता, बता, बता। फिल्टर लगा लगा के, फिल्टर लगा लगा के फॉलोअर बढ़ाए हे, हमन ला बोलथे संगवारी हो, देख सकत हो। फॉलोअर तो है ना, लाइक है ना। हाँ, फिल्टर लगा लगा के। देख ना बोल। प्रॉब्लम। यस। अच्छा। त संगवारी हो, हमन एदे अभी आए हन इहाँ। त एदे हमर बर खाए पिए बर का का लाए हे? तोर बर नहीं लाए, हमर बर लाए। तोर बर नहीं लाए, तोला त हम देबो नहीं करन। तो हम लोग के लिए लाए। ओ, तोला देबे नहीं करन हमन। मत देना। अउ सुन ना, गाँव के रहइया छत्तीसगढ़ी गोठिया। संगी के नाम? मीठ मीठ कैसे जनात हो? त संगवारी हो, हमन चीख के देखत हन, काई के लाल लाल मस्त दिखत हे। अरे वाह, खिचड़ी फेल हे सच्ची। खिचड़ी खीर बोले हे, मस्त बनाए हो। हवे। त संगवारी हो, हमन अभी चिकन लेके आए हन। अब ये देखा, चिकन विकन सब बने के तैयारी करत हे। अब नोनी मन बनात बनात हवय। ते दे चिकन बने थे वो दे। ये दे देखा, अब का भाजी कहा रहे? वो बन गए पहली ले। त संगवारी हो, साथ में भाजी मिलही फ्री। त देमा ले कुछ खाए पिए बर निकालना चाहिए। ये लाइट कैसे नहीं जलत हे फ्रिज के? चालू कर लो दे। का कहे, पानी पीहा, कुछ नहीं करा।